स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह की ओर से। दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नवरात्रि के गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा मन चंगा त कटौती में गंगा। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जोना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गईल बा। ई गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी और प्रियंका सिंह जी। और ई गाना के लिखले बाड़े आशुतोष तिवारी जी। और ई गाना के संगीत से सजैले बाड़े लॉर्ड जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 10 अक्टूबर सुबह 5:45 पर वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी। और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।